भैया हां हमनी के मकान बनावे ला बा हौ पुरानका जौन घरवा बा हां ओकरा तूरे में बड़ी मजूरी पैसा बगई हां हाँ तो जानी था हाँ। अतिक्रमण वाला हमेशा घर तूर मारा ना धून तोड़त हवे हां चली जाए जेसीबी वाला सब बात करी हां ठीक है ठीक नु हाँ। हाँ चल के तनी बात करल जाए तो ठीक है। तूर दी मुफते में तूर दी हमनी के पैसा बाची हां पैसा चलो बच तो जाई। चलो चलो पैसा बच चलो हाँ ड्राइवरवा के देखो पता करे घरे बाकी ना हां चलो ठीक नु हाँ। हाँ एकदम सही सही बात बोली हो एकदम हमनी सही के बोलो। पैसा के बचत हो एकदम जाई। सही बोलो हाँ एकदम सही हाँ। बोल ले भाई ठीक नु हां हाँ चलो ड्राइवरवा के देखल जाओ हो क्या बा का समाचार काहे लो ड्राइवर साहब हां हां बोलो अरे पता बहुत पता करत करत नहीं हां तो बताओ है कि ना हां रउए जेसीबी चलाइला अतिक्रमण वाला घर दुआर ई सब तोड़ीला अरे हां हम है नु हाँ हम जैसे भी चलेला अरे हम पता सब कर करता मैं तोड़ा लो हां हां तो एक काम करी हां बोलो हमार घर तुरे लबा तो हर घर तुरे के बा हाँ हे पर बा सोन के किनारा ही घर बा सुन किनारा हाँ तुरे लबा सब केहू कहले कि हमार घर छोड़ दो आ तू कहते कि हमार घर तोड़ दो हाँ हमार घर तुरिए दो ठीक नु आय? हाँ ये हमनी उल्टा के गंगा कहां से बहाव छो अरे भैया तनी समझाओ के हमनी के पैसा के सुन बचत पहले हम समझावे छे हाँ जाइला तो सब आदमी हाथ गोड़ पर लागल कि भैया मत तुरी हमार घर हम रहम कहां आ हाँ। तू कहते कि तूर दो हाँ तो हमारा आ सरकार आदेश देवला तो सबके हमारा तो ये काम करी हमार जैसे भी तुरे पड़ेला अच्छा तुरंत तो हमनी के बचत बाकी ना बानू हां बच्चे हाँ बा बचत बा हमनी के बचत बा बचत कैसे बा हो बताई हां हम देखी घरवा हमनी के नया घर बनावे ला बा हां आ पुराना घर ढल ढिबलाइल बा हाँ। ठीक नु उ घरवा मजूरी मांगत हो सब बहुत पैसा हाँ। आ अति अक्रमण में अब रुआ तुरते है हमार घरवा के धर के तुर दी मजूरी हमार बच जाई आ फिर नया घर उजे बना ले हैं हाँ ठीक नु इहे खातिर तो है अतिक्रमण वाला न हम घर तुरीला अरे उहो अतिक्रमणे में बा हैं हाँ ऐसन ई बात? मुफ्त में हमार पैसा जब बचत हो जाई ठीक नु हाँ ई सब सोची मत चली आके तुर दी ना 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 ना। तेरे पहले तुर दी आ तो देखी समझे में ना आई तो काम तो ना बनो अच्छा एगो आउ जेसीबी के बा उहो चलावे हां हाँ ओकरा में ऐसा ना बात कहल जाई नु ऐसे भी हमनी के तुरहा मजूरी ज्यादा मांगत हो हां हाँ तुरवा देवल जाई हां तुर दी आके एकदम आराम से अच्छा तब हम बात कर हाँ आ तू हो तनी जोगाड़ लगई आ ना तो घूसो दे के हां पैसा, हां काम चल जाई ठीक नु अब ड्राइवर साहब सुनना ना एक और हमें हां हवे हाँ मुख्तार अली हमें हाँ, वो चलावलन हाँ, हाँ, बे। तो जान पहचान मानो हां बात हाँ एकदम अच्छे करवा बात गम तो। हाँ तू दी चल जा चलो चल आई जा तो काम ना बनो हमनी के मटर के सब्जी ढेर राते खा लेले बाने गैस बन गइल बा हगास लागल मकस के मैदान लैट्रिन लागल बा का रे अरे कस के लागल बा कहाँ जाता रे मैदान करे जाता नी के का सब हमारे खेत है आके तोरे एगो खेत बा दूसरा ना। के खेत में चल जाए लाग तो महका देलक अरे रे रे आके फिर वो जाकर दूसरे के तोड़ बा जा जा चाह खेत तो दूसरा में ना चले तारे अब कर देला नु गड़बड़ का होले बा फाइटे में कर दे ए भाग भाग बच्चों नहीं खत्म लोग कर अरे बुआ ने सुना सन पानी ले ले आओ सन फाइटे में लेटरिंग हो गइल बा बड़ी खराब लड़का बा हरामी बड़ी हरामी लड़का पानियो ना ले सन बड़ी खच्चर लड़का रहसन अब तो पाइट में हो गइल बा अब घरे जाइम तो पिटइबो करम जाता तनी देखे होने पानी उनी बाकी ना अते से पूछ ले सरे ओयो पता से पूछ ले जा तनी अब घरे पहन ले दुसा तई घरे अब
माई तो अब खूब धोई हमरा के हम हो गए दिल बानी पाइट में ये कहवा से छसे ए हो जा खड़ा रही और खेतवा वाला बानू ओकर चलते पाइट में अरे बड़ा महक तरह हो गइल पाइट में पक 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 घरे जाए तो माइयो खेतों के गोरिये कर निकल सकते सगुन झाड़ा फेचल झलसा अरे लइके तो नहीं कह रहे भगला से कि ना भागो